भी बताया है उसमें कि अपने को किसी का मदद कैसे करना चाहिए। सबले बड़े चीज, जे मन छत्तीसगढ़ी हे, ते मन पिक्चर देखे बर जल्दी जल्दी आहू। एक नंबर लगी पिक्चर। ओहो, क्या बात है। क्या क्वार्टर पी है, बताओ, क्या क्वार्टर? फाइनली 20 जून से फिल्म रिलीज हो चुकी संगी रे। जी हाँ संगवारी हो, ये फिल्म ला मैं फाइनली जो है देख चुके हूँ संगवारी हो। बहुत झन के मन में एक सवाल रहिस कि भाई ये फिल्म जो है आशिकी 2 के कॉपी है ऐसे करके। अरे भाई साहब, तुमन एक बार टाकीज आके देखा तब तो पता चली कि कॉपी है कि कैसे। एकदम अलग स्टोरी, एकदम अलग भाई, बिल्कुल भी। आप मन के तुलना करना बिल्कुल गलत है आशिकी 2 से। सकत हो, अभी मैं राजधानी रायपुर के श्याम टॉकीज में हूँ और इस तरीका से गाड़ी पार्किंग के दृश्य है और ये लोगन मन जो है फिल्म ला देखे बर जो आए हवय बहुत से लोगन मन। और फिल्म के पहला दिन है, अभी जो है फिल्म देख के निकलही, ओकर मन से हम गोठ बात करबो फिल्म उमन ला कैसे लगिस हे। और इधर से जो है आप मन गाड़ी पार्किंग के व्यू ला देख ही सकत हो। सो चला संगवारी हो, धीरे धीरे हमन बढ़थन। कहीं भी एक पल के लिए कहीं बोर न लगी, मुझे बहुत आनंद आया। और आपके जरिए यह पूरा मैसेज जाना चाहिए छत्तीसगढ़ वासियों को। रायपुर में तो लगी है और छत्तीसगढ़ में भी लगी है। यह फिल्म जरूर देखें। माताओं बहनों से अपील है, संगी रे फिल्म अवश्य देखें। कितना परिश्रम से एक बनता है सुपर स्टार, वो फिल्म है संगी रे। संगी रे लौट के आजा। मैं पब्लिक ले आज ये फिल्म देखे बर आए, ओला निवेदन करूं कि दोबारा फिल्म देख के लौट के आवा। जय जोहार। तो संगवारी हो, देख सकत हो, फिल्म देख के निकलत हवय। ये दे पहला दिन। कैसे अंकल, कैसे लगिस बता तुम? एक नंबर लगी पिक्चर। का चीज नंबर वन लगिस? गाना ही अच्छा भर दे और गाना अच्छा दोस्ती के बारे में बताया है। जी। अच्छा। सर, कैसे लगिस फिल्म बता? हाँ, ठीक है, बढ़िया है भाई। बढ़िया है, का का बढ़िया लगिस बता? हीरो हीरोइन के रोल अच्छा है। जी, और बाकी कलाकार? बाकी सब अपन अपन जगह में करे हैं, वो अच्छा है। कि का संगीत वाले, सही में संगीत वाले फिल्म है? हाँ। संगीत के प्रति मैं, संगीत में है, इसी कहा थे नहीं? संबंधी है, गाना भी अच्छा है। जी। हाँ भैया, कैसे लगिस फिल्म, का संदेश देथे फिल्म? बहुत अच्छा है। जी, बता दो। बहुत अच्छा है, गाना भी बढ़िया, बहुत मस्त है। जी। बहुत अच्छा है। ओके। अंकल। बेहतरीन पिक्चर। अच्छा। बताओ छोटी, कैसे लगिस हे? अच्छा था। हाँ। बताओ भैया। ठीक लगिस पिक्चर। हॉलीवुड फिल्म की तरह कुछ कुछ। ये हमारे छत्तीसगढ़ में फिल्म का बहुत अच्छा आगे प्रोग्रेस होने का संभावना नजर आता है इसमें। हमारे जो कलाकार हैं, जो आशाई हैं, उन लोगों को एक प्रोत्साहन मिल रहा है इससे कि उन लोग आगे आएंगे, क्योंकि इससे पहले तो मैं छत्तीसगढ़ फिल्म का अनुभव मेरा नहीं था, मगर आज देखने के बाद मुझे ऐसी लगा कि निश्चित रूप से हमारे छत्तीसगढ़ी फिल्म जो है ना, बहुत ऐसे आगे जाएगा। जी। तो बाकी अपन सतीश जैन और मोहन सुंदरानी सर के किरदार ला देखे कैसे लगिस? हाँ, बहुत शानदार है। उन लोग अपने स्तर में जो रोल किए हैं, बहुत अच्छा, बहुत शानदार है। जी, अच्छा, धन्यवाद। जी। दीदी, वो कैसे लगिस पिक्चर बतावा? बहुत बढ़िया लगिस। बढ़िया लगिस। दीदी, अपन बतावा, देखे मूवी हंसा तो बहुत हवा, पैसा छूट आगे का? हाँ जी, पैसा छूट आगे। अच्छा। अब शुरू से लेके लास्ट तक अच्छा ही लगिस हे भाई। वाला सुनावा दादा, तुम जल्दी से, शायद तीर तीर मार। स्टोरी है, जहाँ पे जैसा एक्शन देना है, घर परिवार, रोना धोना, हंसी मजाक, जहाँ पे जो एक्शन देना है, हमारे प्रकाश भाई ने एक नंबर एक्शन। मतलब आप मन ला भी रुला दी। हाँ, सब। कते कर रहे हो? कते कर रहे हो? बहुत सारे रोए भाई, किलो तो हम क्या गिलास, क्या गिलास? दिखाते नहीं है, अंदर से हम लोग रोए हैं। हाँ, बहुत ही शानदार मूवी। अच्छा। ऐसा नहीं है कि बस किसी को बता के या दिखा के मदद करो, उसने वही बताया है उसमें कि अपने को किसी का मदद कैसे करना चाहिए। जी, जी। वही बताया गया। अच्छा, 5 स्टार में कितना स्टार है? एकदम 5 स्टार, पूरा 5 स्टार। तुम बताइए। बढ़िया, बढ़िया। मजा आया? हाँ। क्या क्वार्टर पी हो बताओ? क्या क्वार्टर? हाँ। अभी क्या गन चढ़ा का है? भैया, देखो, मैं दारू ला छुओ भी नहीं, है ना? कैसे आप बोले एक्टिंग करे? लेकिन ये तो हमन कलाकार आना ना, और डायरेक्टर जो कराए है तो करे हो मैं। अच्छा, पिक्चर अभी देख के निकला था पिक्चर। कते कन रोए हवा? बहुत रोए हो। अच्छा रोए। पिक्चर में बहुत रोए हो, बहुत टाइम में रोए हो। अच्छा। और बहुत बढ़िया फिल्म बने, क्योंकि काबर कि पूरा फिल्म मैं अभी देखे हूँ। आशा करत हूँ कि दर्शक मन ला भी बहुत पसंद आई और सब आओ, भर भर के आओ। संगी रे लगे है पूरे छत्तीसगढ़ के 40 सिनेमाघर में, सबो झन आओ और मजा लो। एला कहते फिल्म। फिल्म यही होथे, जेमा अलग अलग चेंज होथे, कलाकार मन और सब जो भी भावुक है उसको जबरदस्त लगेगी। क्या आप लोगों को कैसा लगा? क्या आप लोगों को भावनाएं मिली? मतलब सोचे भी नहीं थे इतना जबरदस्त आपने मूवी बना दिया, जिसका नहीं है, कोशिश पूरी है। अब आप लोगों का प्यार रहेगा तो सुपरहिट है। अच्छा, दूसरा पार्ट भी लाने की कोशिश करेंगे क्या छत्तीसगढ़ के पब्लिक के बारे में? जरूर, जरूर करेंगे और इसको और भी बेहतर करेंगे, इससे बेहतर फिल्म आएगी। जबरदस्त है सर, आज के ग्राउंड को देख रहे हैं, बाहर में बहुत पब्लिक आ गई है। हाँ, लेकिन अभी देखा जब फिल्म छूटी और लोग बाहर निकल रहे थे तो हर आदमी के आंखों में आंसू थे। इस बात की गारंटी मैंने दी थी, क्या हुआ कि नहीं, ये आप बताओ। ओहो, क्या बात है। ठीक है, आप लोगों को मुझसे कुछ शिकायत है? नहीं, नहीं, बंद कर दिया। चस्का लगे मुलाकात के, मिलबे का 12 बजे रात के। तैं रहे अकेली, मैं रहूं अकेला, फिकर नइ हे कोनो बात के। एक समय जब कलाकार बने के इच्छा रखे हों, ओकर बाद जब काम खोजे बर निकले हों घर से, और बाबला बागची जी मिले हैं और एक कैरेक्टर मोला दे हे, ये मोर माँ बाप के आशीर्वाद है। पुष्पेंद्र भैया जिंदाबाद, पुष्पेंद्र भैया जिंदाबाद। भारी जो है लेकिन फिल्म में कैरेक्टर करता हूँ ना, तभी पिक्चर हिट होता है। तभी हिट होता है। तभी पिक्चर हिट। तो ऐसा रोल मिलता है और बाबला बागची जी ने जब ऐसा कैरेक्टर दिया मुझे, तो सिर्फ भाग्य को और माँ बाप के आशीर्वाद को समझते हुए मैंने ये काम किया। मैं हर बार एक ही चीज़ बोला हूँ, सिनेमा जो है कलाकार का होता नहीं है, कलाकार एक कीड़े के जैसे होता है सिनेमा में, उसको कलाकारी करना है तो थिएटर में करना चाहिए। सिनेमा जो होता है डायरेक्टर का होता है। और बाबला बागची जी ने और बाकी जितने भी कलाकार, मैं तो नया चेहरा, नया कलाकार, और मेरे साथ स्टार कास्ट बड़े बड़े पुष्पेंद्र जी, सिल्की गुहा, योगेश भैया, प्रकाश अवस्थी, शिखा चितापर, इन लोगों ने मुझे ऐसा एटमॉस्फेयर दिया, ऐसा माहौल दिया कि मुझे कभी भी नहीं लगा कि मैं एक नौसिखिया या सीखने वाला कलाकार इंडस्ट्री में आया हूँ। पूरा फैमिली जैसा रहा है और मैं उम्मीद करता हूँ कि आगे भी ऐसा रहेगा। और मैं अपने तरफ से जैसा प्यार देता रहा सबको, वैसा ही देता रहूँगा। बाकी आप लोगों से अपील है कि पहली शो तो लग चुकी है, ख़त्म हो चुकी है, और भी जो लोग नहीं देखे हैं फिल्म को ज़रूर देखें, बहुत अच्छा है। आज सिनेमा घर में ये लगा है, आज यही हमारे लिए सबसे बड़ी बात है। और फिल्म ख़त्म होने के बाद क्या क्या हुआ वो, मतलब, वो उस पल में ख़त्म हो गया। अभी तो हम बड़े हंस रहे हैं, मुस्कुरा रहे हैं और मजा क्या। हाँ जी। हाँ। बहुत अच्छा लगा। आप रुलाए भी हो और गरियाए भी हो। अच्छी तरह, अच्छी तरह लगा। मुझको बहुत अच्छा लगा। मुझे दोनों अच्छा लगा। अगर दोनों नहीं दोगे तो पिक्चर हिट कहाँ से होगी? हीरो को गाली पड़ी करके तो हीरो हाँ। हीरो सिंपैथी ले रहा है, इस वजह से तो ले रहा है ना कि मेरे को गाली दी। अरे वाह, आप लोग क्रेडिट ले रहे थे। क्यों, मैं क्रेडिट नहीं ले सकती? बिल्कुल, बहुत अच्छा काम किया। लेकिन ये सारी चीजें जो हुई है वो किस वजह से हुई है? मया के वजह से हुई है। हमन एक दूसरे से प्रेम करत हो, एकर सेती ये सारी चीजें होए। और हाँ, सिल्की जी ने बोला जो ये, मतलब, ये जो पिक्चर है, हम लोग सच में कुछ नहीं थे, ये पूरी पिक्चर बाबला बागची जी की है, वन मैन आर्मी। और सिल्की और हमन बहुत सारे वीडियो एल्बम करत रहिन और सिल्की के साथ बहुत वीडियो एल्बम करे। वो बेरा में मैं कैमरामैन और डायरेक्टर रहे हूँ और ये पिक्चर में ओकर साथ एक्टिंग करके मोला बड़ा अच्छा लगिस कि हमर लइका मन अतका अच्छा काम करत हे। आज आप मन देखो कि पूरा पिक्चर में सिल्की है, प्रतीक है, योगेश भाई हैं, प्रकाश है, शिखा है, बहुत सारे लोग हैं जेमन सब अतका अच्छा बूता करत हे, तो ऐसे फिल्म बनत हे। और ओकर संगे संग बाबला बागची जेन हमर छत्तीसगढ़ के रंगीन फिल्म, पहला फिल्म छइयां भुइयां के म्यूजिक डायरेक्टर रहिन और ओकर बाद ये फिल्म ला डायरेक्ट करे हे, तो दू गुना मजा हो गे रहिसे। सबले बड़े चीज, जेमन छत्तीसगढ़िया हे, तेमन पिक्चर देखे बर जल्दी जल्दी आहू।